रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय जिसका पतिया नतिया पटाना बा, पतिया नतिया पटाना बा, देवारा चोली चटाना बा, देवारा ओठ काटना बा, घर में घाटत घटना बा, घरवा में घाटत घटना बा, देवारा चोली चटाना बा, देवारा ओठ काटना बा, चल गईले परदेश मजा मारे, विपत हमर का पारे बा, तनिको बुझाला ना भतरा के हमारो दुखता बरिया रे बा, चल गईले परदेश मजा मारे, विपत हमर का पारे बा, तनिको बुझाला ना भतरा के हमारो दुखता बरिया रे बा, करे वाला बड़ दुर्घटना बा, करे वाला बड़ दुर्घटना बा, देवारा चोली चटना बा, देवारा ओठ काटना बा, घर में घाटत घटना बा, घरवा में घाटत घटना बा, देवारा चोली चटना बा, देवारा ओठ काटना बा, जिसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। रुपया कमा के का करी मुआना, असल धान लूटा बाते बा, लालू यादव के रोकी कैसे, अकल जब छछना बाते बा, रुपया कमा के का करी मुआना, असल धान लूटा बाते बा, लालू यादव के रोकी कैसे, अकल जब छछना बाते बा, लगता दुकान हमर बटाना बा, लगता दुकान हमर बटाना बा, देवारा चोली चटना बा, देवारा ओठ काटना बा, पतिया नतिया पटाना बा, पतिया नतिया पटाना बा, देवारा चोली चटना बा, देवारा ओठ काटना बा। जिसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।